देखिए आइल बानी बस देवा गांव में 30 फीट पर बोरिंग होता। देखिए हमारा कौनिया भूच भूच आवता सा लड़का। देखी कौनिया भचर भचर मारता सा। मार बा चफर चफर रे बाबू मार मार दबा के एकदम। 30 पर देखी बोरिंग होके जा रहल बा। ये लड़का मुँहवा ना लुकवा वाला लड़का मुँहवा लुकवा वाला। देखी भैया ई वसुदेवा गांव ह। ई बोरिंग भइल बा 30 पर। देखी ओपन बोरिंग ह। देखी कौनिया पानी दे रहल बा। देखा तनी पहले ई कानू पाक उठाई ओकरा बाद से ई बोरिंग खूब बढ़िया से साफ हो जाई। एक बोरिंग के बहुत दिन लास्टिंग बा। बोरिंग कर देला के बाद से लोग काम करा लेला के बाद से मजदूरा आदमी के बहुत परेशान लोग करता। काम बढ़िया हो जाता तो ओकरे बाद से लोग बहुत परेशान करता। उ लोग के घर पैसा नहीं खेत। आ जब बिगड़ जाता तो 13 दिन नहीं हो रहा करता लो, 13 बेर फोन करता लो।